कल्याण है, पापां को तो नाश है। नाश है। अबे आज के दिन कितनी पूरे भारत के में आज को दिन धूमधाम मनावे है। तो देखो संसार के में भगवान क्यों आवे है के दानू बदिया देश में पृथ्वी करी पुकार, भूमि को भार उतारने लेवे भगवान ने अवतार। वाह जी वाह। अबे थोड़ी समय में हुगरा और नुगरा रा थोड़ा हुणो भाई, हुगरे में के हबाव है और नुगरे में के हबाव। कवे सत की संगत सुख धारा, जे कोई आवे हक री संगत में, होवे भव जल पारा। पारा सा पारा। हमें हक री संगत में कुण आयो और किंगो बेड़ो पार होयो है? एक भंवरो अर गूंगलो, उणिया रेगा दोनूं एक है, पण धंधा नारा नारा है। अरे भाइयों, भंवरो तो रे महान एक सुगंधीदार फूल माथे, गूंगलियो रे भैयाले पोठे में। हगलो संसार हुओ पे गूंगलिये का घेर हो ऊंधा लागे। तो एक दिन गूंगलिये पोठे री गोली बणाई अर हिर ताणो बुओ जे भंवरे निगे करी रे मेरो भाई और ऊंधी अकल कण दी बीने। तो भंवरे आडो फिरे अर गूंगले ने रोकावण हारू झालो कियो, बो तो नुगरो, बो भंवरे ने के हमजे। दो तीन बार भंवरे रोकावण की कोशिश करी, पण बो तो रुक्यो कोनी। ब्रेक फेल होयोड़ा। हाँ, सेकंड झंडे भंवरे बीने एक्सीडेंट कियो। अर गोली छोड़र खारो झाक्यो भंवरे हमें। अरे सा। भाई जी, माल कुंकर छोड़ायो? ओहो। भंवरो बोलो, बिल्टी कितकी है, कुण जाई? माल गोदाम में ले जाए। तभी टाइम के में गूंगलियो कवे, कित जाऊं, आयो तो मने ठा ई कोई। हूँ तो गोली हूँ कि न लारो छोड़ दूं। तो भाइयों, इंगो विचार हुणो। बाद के में भंवरे कयो, इंग में की लाभ कोनी हाल मेरे हाथे। अर गूंगलियो आडो झाक्यो बी भैयाला पोठा। भंवरो बोलो, तेरे टाली में दूजो कुणी बड़े आप कोनी। घणा नोरा थोरा किया न गूंगलिये मान ली। अब भंवरे तालाब में ले जार की हाथ मुंह धोवाया, कुल्लो करार एक राजा के प्राइवेट बाग रे में केवड़े फूल में ले जार बनायो। ऐसी सुगंधी आई बी गूंगलिये ने, तो बड़ो भारी मगन होयो। भंवरो बोल्यो, रे भाईड़ा, हताई करने हूँ रह गयो, के बात नी आवड़त, हाल ती हाल कपनी में छोड़ियो। जिंदा गूंगलियो कहवे भंवरे ने, अरे सकल पदारथ है जग माई, कर्महीन नर पावत नाई। संसार के में ऐसी ऐसी वस्तु है, जेकर लिलाड़ में कागले को पंजो है नी, बिन बे को मिले नी। अब ज्ञान करो, हुगरो आदमी हो ही मोटरसाइकिल चढ़ोड़ो जे है, कोई बूढ़ो बडेरो हड़क माथे ऊबो है, अर जे झालो कियो, जे बण रोक कर चढ़्यो, तो बो भी भंवरे हिरको है। अर कनकर रेस ताणी हली, तो हमज लियो ओ भी गूंगले गी स्टाप को है। भाइयों, महान उत्तम और पवित्र है। अब हुणो, कोई कहे नी भाई, हमें तो कलयुग आ गयो। हमें भाई कलयुग में देखो, कलयुग नहीं आयो है, कलयुग ने लावां तो कलयुग है, नी ना कलयुग नहीं है। एक कोई महात्मा जी यात्रा माथे बुआ जया। तो महान संत समागम हरि कथा पे तो भगवान को रूप वे, एक टाइम भोजन जीमे दिन में 1 बजे। आटो आपके कन्ने, कांगो हिंगुड़ांगो और चावलांगो। तो बौंडे बौंडे कोई जमींदार के घर गया, तो माताजी चरखो चलावे ही, बाकी रा लोग खेत के में। जांडी कवे महात्मा जी बोल्या, माताजी भोजन करनो है। तो पुरानी टेम के में चाकी हूँ फेर बसे भोजन बनावे। डोकरी बोली, भगवान खेत गियोड़ी है, घरे हूँ एकली हूँ महाराज जी। चाकी फेर और ढोकली मेरे हूँ को वे नी। महात्मा जी बोल्या, माता जी, आटो मेरे कन पड़्यो है, रोटी कर सको? तो महाराज जी आटो दो तो रोटी कर दां। गुरु जी आटो दियो, इतो धोळो आटो। डोकरी विचार कियो रे, 70 साल ले लिया, यो आटो को देख्यो। मैं जांडी चिमटी हूँ टेस्ट कियो, चाख्यो, आटो मीठो। डोकरी के बड़्यो मैं कलयुग। ऊं करां, ओ आटो आपां राख लां। और हमनाल आटे की महाराज के रोटी बनाई दे। हमें उठ के पगथली ढाले दो रोट बना दिया। महाराज जी बोले, माता जी, हमारा आटा ऐसा नहीं था। माता जी बोली, महाराज, ठा है कोनी, कलयुग है। कलयुग में थारे आटे की रोटी करी, पण रंग बदल हो गयो, हूँ के। तो महाराज ने ताळो दियो, खाटो राबड़ी। तो महाराज के कियो, खाटो राबड़ी तो गाय ने दे दिया। ताळो हकरो मांजर आपके थैले के में एक कोली चा पीवण वाली। माता जी ने कहवे, माता जी, ये तेरो बर्तन। माता जी बोले, महाराज, 2.5 किलो को ताळो दियो नी। महात्मा जी बोले, मैया, थारो कलयुग मेरे में आ गयो। थारो कलयुग वो मेरे में आयो है। जो हूँ भी ताळे में जीमे हो, जो कलयुग बढ़ियो, मैं जा कोली बन गई हूँ के। मैया बोली, महाराज, मेरो ताळो दे दो, नी ना सोरा ने करूं हेलो, अर बो पड़्यो थारा आटो। महात्मा जी बोला, मैया, संसार में कलयुग नहीं है, कलयुग तो तेरे में और का मेरे में है। तो भाइयों, अच्छी तरह रहनो, मानव के में हाच बोलनो और दया राखनी। दया धर्म को मूल है, पाप मूल अभिमान। दया कदे नहीं छोड़िए, जब ले घट में प्राण। हमी माता बहनां के लिए संसार के में पति हूँ बढ़कर कोई देव है ही नहीं। पतिव्रता का जिक्र करूं, कोई ध्यान लगाना चाहिए। राम बरोबर समझ पति ने धर्म निभाना चाहिए। पति की सेवा करे बा स्त्री बैकुंठ में जावे। हरियाणा में जम्मो लगाओ न म्हाने एक डोकरी के, पंडित जी, पति की के सेवा करां, ताव चढ़े दलियो ही करांगे। तो भाइयों, आचार विचार, आओ बेहो पियो पानी, ए बात मोल नी लानी। घर के में हाच बोलनो, नेम राखनो, आयोड़े ने आदर भाव करनो, रोळ, मस्करी, टिचपरी, ए कलयुगा भाव है नी, बे एक ही नी राखना। मानव जलम है, देव बुद्धि में रहनो। देवतां का के काम हा, राक्षसां का के काम हा, तो बड़े ने बड़ो कहनो, काके ने काको कहनो, माँ ने माँ कहनो, और आमनो का राम राम, का निवण प्रणाम। अमींगे वगत के में राम राम भूल गया, निवण प्रणाम ही भूल गया, के गए टाटा। टाटा म्हे तो धोरा में गोना ने कहां भैया है। तो बोली हंभाळ और बोलो, विचार और बोलो। इन वास्ते आज का देखो समय कितना उत्तम पवित्र और कितनी खुशियां की बातां है। और भी कई कलाकार है, बाने भी टेम दां, थोड़ो बीची 10 मिनट को हगळां की कृपा हूँ थोड़ी मेहर होगी। बोलो विष्णु भगवान की जय हो। गौ माता की जय हो। महाराज के आनंद की जय हो। वाह, वाह, वाह।